बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। الدرس الثاني حروف الهجاء المركبة. ألف لام ألف لام ألف با ألف لام ألف لام لام ألف لام ها لام ألف با لام با काफ कियाफ काफ बा काफ अलिफ बा काफ ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन यासीन नून सीन तासीन सासीन साजीम ताहा नून खा याहा बाजीम यामीम बामीम नून मीम तामीम सामीम बाया या नून या ताया साया नून बालाम ता नून लाम बा या लाम या तालाम सा सालाम नून बा नून बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम الدرس الثاني حروف الهجاء المركبة. ألف لام ألف لام ألف با ألف لام ألف لام لام ألف لام ها لام ألف با لام با काफ कियाफ काफ बा काफ अलिफ बा काफ ता काफ सा बा ता
सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन या सीन नून सीन ता सीन सा सीन सा जीम ता हा नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम